माँ, अतेक रात को का करत हस वो? अउ पापा कहाँ हे? तोर पापा लाइन बनाय ल गिस गांव डहान, त चाय बनाय बर उठे रहेंव। फेर चल दिस वो अतेक आंधी तूफान में। ले ते जा न सो ना, यहाँ देख 2 बज गे हे। तोर पापा आही त मैं दरवाजा ल खोल लूहूं, मैं जागत हूँ अभी। ले महूं जागत हूँ तोर संग। देख ना, इंसान मन समझे घलोक नहीं हे एको कन। 2 मिनट होय हे लाइट ल गोल होय अउ 10 घांव काल आ गे हे, कब लाइन आही, कब लाइन आही कहिके। एक कनिक दम घलोक नहीं धरे। अतेक आंधी तूफान होत हे, एक कनिक कम होही तभे जाही का? लाइन बिगड़े हे ते बनाबेच करही। तभो ल नहीं समझे इंसान मन। छोड़ माँ, कोन समझाय उमन ला? इंसान ला तो बस अपने सहूलियत दिखथे। कतेक आंधी तूफान में जात हे, तेला हम ही मन जानबो। अतेक पोटा ह कांप जाथे, जब भी जाथे पापा अतना आंधी तूफान में ते। कतेक चिंता होथे, फेर इमन ला